सब देवता नारा लगात, हर हर महादेव। विष्णु जी कहे लगे, तुमन कोनो मत बोलो, मोला बोलन दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। विष्णु जी कहे लगे, कैसे आगमन होहे महाराज? विष्णु जी कहे लगे, महाराज, हाँ। विष्णु जी जम्मो देवता संग में आइस ना, तब स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। कैसे आगमन होथे? विष्णु जी कथे, तुमन देवता मन कोई मत बोलो, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की। मैं बोलत, विष्णु जी कहे लगे, लइका मन की इच्छा हे गा, कैसे? ददा के बिहाव देखबो कहाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लइका मन की इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शंकर जी कथे, कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, दुनिया के देवता। अरे चपक में ढोलक ला फोड़ दिए हो, कम से कम ताली ला बजाओ। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे, एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे, एहा मानवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी कहे लगे, महाराज, तुमन कैसे गोठियाथो जी, हम अभी आँखी उघारत हन, हमर का गुड्डी गौरी नहीं है, कहाँ हम बर बिहाव करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब तो देवता मन कथे, हे बाबा, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त वो मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ला दूचरही। कैसे करबो? एक काम करो ना, खर्चा ल उठाबो कहि कहा, हमन दार चाउर करबो महाराज, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हमन दार चाउर करबो, ते सोझे खर्चा, हाँ, खर्चा ल हम उठाबो, तो दूल्हा बनना है। शिव जी कथे, "कर जी, भले मैं एके झन मौर बांध के किंजरत रहूं का? कैसे? ओकर बर लड़की चाहिए, लड़का है नहीं, कन्या चाहिए, तब तो शादी होही।" ऐसे कही तब तो विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। अब मैं वरदान दे, उही सती माता मैना गर्भ से जनम ले, मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं है, ओकरे नाम मैना। हिमांचल कोन ला कथे? जे धर्म से डिगे नहीं है, धर्म अड़े रथे, ओकरे नाम हिमांचल। ओकरे घर में सती माता पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा डमरू वाला महादेव। त उपास त केरा से का मतलब हे कथे? किसे? दूध ला चाय मत बनाओ, हमन पीबो कथे। त शरीर ला धांसत हे, काला उपास? ओकरे सेती कथे, "काला खात रे, उपास धांस हे ते हे।" त उपास ह समझ आथे, धांस ह का हे कथे? वो तो धांसे सेव केरा ल दुख ही। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन मिल गे, काला। ते हमन जीवन भर रहि जाबो उसने दूध केरा खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसा नहीं। बेल डारा ल खा के उपासना रहिसे, 88,000 वर्ष ल बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अर्पण के वो बेल पान ला खा के उपासना रहिस, एकरे सेती ओकर नाम अर्पणा हो। प्रेम से बोल अर्पणा मैया की। हाँ, पार्वती के नाम। अब 88,000 वर्ष ल एको कनी उपासना हे। कइसे? 88,000। त सतयुग में आदमी के उम्र कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 1 लाख साल जिए आदमी। त तो मनु अउ शतरूपा मन हाड़ा लगत ले तपस्या करी, 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान कथे ज्यादा नहीं जियान जी, ये अब्बड़ तपस्या करथे हाड़ा लगत ले। त त्रेता लग गे, त 1 लाख में एक शून्य कम कर दी, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र 10,000 हो गे, वहू म ला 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 वाला आगे ददा, रावण आगे। जादा नहीं ज्ञान, अला ला कथे आदमी। त त्रेता लग गे, त 10,000 में एक सुन कम कर दिस। कइसे? हाँ, द्वापर आ गे, अउ द्वापर में 1000 बरस हो गे आदमी के उमर। कृष्ण के समय में आदमी के उमर 1000 बरस, वहू महाभारत हो गे। भगवान कृष्ण कथे ना, जादा नहीं ज्ञान, कइसे? वो तो मर्डर करत हे भैया, भाई भाई मारत हे, महाभारत हो गे। भगवान कथे, अउ कम करो, त 1000 में एक सुन कम कर दिस, 100 बरस। ये दे, कलयुग में आदमी के उमर 100 बरस हे, अभी हमन जियत हन तेमे। अब यहू तो अपनी तपे सही करबे नहीं। हाँ, एक ठन जुग अउ निकाली भगवान, हमर करवार सब करे त जानत हे। है नहीं, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल, ले दे पांचवी पास हो, मर, तमाशा खतम कर। अब 10 साल में अउ का करही आदमी? कइसे? कई झन तो पहली दूसरी में रट गे। कइसे आ गे रे? कथे, वो तो कोरोना छपा गे, काला रटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रौती भर जीना हे, सतमार्ग में रहो, धर्म काम करते रहो, ये संदेश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया तपस्या में लीन हे, भगवान के आराधना करत हे। हाँ, देव अरुण, एक काम करो, है नी, संत मन भेजो, त सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, है नी, कश्यप, हाँ, ये मन सब, हाँ, सप्त ऋषि में गिनती। तुही मन जा, संत मन चले लग गे। संत दरस जिमि प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। संत मन पहुंचे लगे, पार्वती मैया बइठे हे तपस्या में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तपस्या में बइठे रहा, संत मन आए लगे, बेटी, अतना सुंदर दिखत हस, काकर बर याचना करत हस ओ? प्रेम से बोल दुर्गा मैया की। काकर बर याचना करत हस? अइसे किहिस नी, कहे लग गे, बाबा, मैं तो शिव जी पाए बर याचना करत हूँ, उपासना हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। संत मन कथे, बेटी, न रहे ठिकाना नहीं, न खाए के, है नी, वो रांधे तक नहीं, मांग के खाथे, तेकर बर तो याचना करत हस ओ, अतक सुंदर हस, है नी, तोर बर जोरदार छोकरा खोज देबो। श्रीपति बैकुंठपति। पार्वती हंसे लग गे, बाबा, मैं तो किरिया खा बइठे हूँ। कइसे? अजी जनम जनम तेरा घर हमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे। शिव जी किरिया खा के बइठे हूँ महाराज, मैं शादी होहूँ शंकर जी संग, अउ नी होही नी कुंवारी रहि जाहूँ, किहिस नी। संत मन कथे, अरे, ये तो कसम खा के बइठे हे जी, अब एला कतको भड़काबो तभो नी भड़के, ये मार बस हटे नहीं। कहे लगे, बेटी, तोरे बर हमन हा, हाँ, शिव जी बर मांगे ला आए हन तोला, अउ चल तोर पिता के घर में। सही कथो बाबा? कथे, हव, शंकर जी बर मांगे ला आए हन। तब तो हिमाचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। कइसे आगमन होय? कहे लग गे, राजन, शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। अइसे किहिस तब तो कहे लगे, इही बात ल नारद कहे रिहिस महाराज, जोगी जटिल या काम मन, नगर अमंगल भेष। अइसने स्वामी तोर भाग में लिखाय हे कहिके नारद जी बता रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? हाँ, संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नहीं आत रहा। ऐलान होगे दादा, चलो, गुनरिया खा बर चलो हो। गाँव मन कथे, काकर या? है नी काकर? अरे पार्वती कभी ये कथे, तोला काकर नहीं, चल, गुड़ से मतलब की। हम गाँव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नहीं पूरे, दू चक्की ला। कभू दिन ले फल दान करहू ते कहा। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। हाँ, बटइया वाला काम कर दी, ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रहथे, दे दाई गुड़ कथे, चुप रह तो कहा बिना चाहा बनाबो। चाहा बनाए बर गुड़ सकले जा, हमर गाँव में हाथ गुड़ेच नहीं खाए, थोरे जाना। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के महीना, सोमवार के बरात। कोन महीना में? सावन के महीना। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहार। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहार। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहार। है नी? अब दान पुण्य करबे तेमे भगवान, हाँ, प्रसन्न होथे, कथा होथे तेमे दान कर। कइसे? लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इति देखना, वो कथा चलत हे, हम तो देखथन। है नी? लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा फल प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। टिनिंग टिनिंग, अब एती दूसरा अध्याय चल, है नी? एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा अशुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नी खाइस भगवान के, तेकर सेती राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद ह कोई मामूली बात नहीं, कइसे? है नी? राजा ल कथे पंडित देवता मन, तोला कथा करवाए लागी महाराज, सत्यनारायण के कथा करवाइस। दूसरा अध्याय समाप्त। टिनिंग टिनिंग, अब आरती होही। का का? जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, कइसे? ए तब सत्यनारायण भगवान में चढ़ा, अर्पण कर। अउ कथा भागवत में चढ़ाबे, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, मोर पति के चरण कमल में अर्पण कर दे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुप्त दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में, 500 रुपये द्रव्य दान, कुंती बाई निषाद 20 रुपया भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भुवन यादव, तुलसीराम, फल भंडार है ना? हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। बरतोरी वाली दुलारी, हाँ, तोर नाव दुलारी, ओकर नाव तोता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों समधिन की ओर से, हाँ। का नाव भाई? फूलबाई, फेंकस। हाँ, फेंकस तो का? फूलबाई फेंकस की ओर से द्रव्य दान अर्पण। टांगो ना सबो तो ममा दाई बने बर हे, अभी बनबे भविष्य में बनबे। तोर टूरी हे, ओकर टूरी हे, ममा दाई नहीं कहियो। हाथ ऊपर सब ल टांग में, जे हाथ नहीं टांगे ते भाग कर देव। जा सुख में दुख ही मत रख। ममा दाई। कइसे तुम्हार छुट्टी हे यार? सब भजन हे दादा। ममा दाई, ममा दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। शिव जी के दिन तिथि धरा गे, है नी, तेल हरदी के तैयारी कहाँ के? चिता करा के ओकरे तेल हरदी चढ़ाई, साफ तेल उतार दिन मंत्रा। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे ले, उसमें का भी दुख है। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में या। तब हम गिरत हे, नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय की जन्म दिवा, मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे अउ तीनों संस्कार बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, चलो चलो जल्दी बरात जाबो। तब तो शिव जी नौहन खोरई पर बैठार दी। हाँ, नौहन खोरई ओकर बाद नची। शिव जी श्रृंगार पसंद नहीं दादा। अउ भभूत ल चुपरिस ओ, अउ राख ल चुपरही ते बने दिखी। आजकल तो अहि मौर समारा, सांप के मौर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बने को यार हो जाते हैं। मैया की जय। हाँ, एक जन ऊपर ध्यान दे रहा हूँ। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउला पहले नहीं आ रहे थे यार, फरमाइश वाला। शुरू शुरू कर रहे थे क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई किस्म के हे, कइसे करबे? अउ सबो ल झेले ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल दुर्गा मैया की। सुंदर शिव जी बाघम्बर पहिरे हे, भुतवा सांप लगा हे, हाँ, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, हे नी, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांप के मौर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक ठन अंधरा सांप होथे, सोन चांदी में ज्यादा चमकथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे वाला मौर बांधिस शिव जी, अइसे। हाँ, मौर, पानी वानी पिए बर टार के नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ? जटा मुकुट अहि मौर संवारा, सांप के मौर। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं हे, अइसने सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कते मौर सौंप दे, अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। अइसे वाला मौर बांधो तो गाना बने हे गा। चेहरा छुपा के रखना, सजा के रखना, तेरी तुझे गोरी, आएंगे तेरे सजना। अब शाहरुख खान अउ काजोल के, तब तो टीवी मोड़ा पे काला नहीं जाए, हे नी? हाँ? पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा।